किनार सोच केवन वारी भतर काटी कहत रहिस रे कि लइका ना होई लइका ना देख ले सबतिया एक महीना खाती मात्र एक महीना खाती गारे गोइनी आ पेट में लेके आ गनी रे बियाइला वाख ना ना आ ऊपर से डम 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 बाजा लइका होई कट दे बियाएंगे जे कौन रे रखले हमरे बतिया सब करा से कहत जो बजावल कर हम कहल करी हम ई फेत कर बतिया पर तू घरे चलबी के करा कि भर रास्ता पाव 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 करबी तोरे माई के पो बाजो तोरे माई के पो तोर पापा है रे पता है कि खेल हवा हमार बोलो ना चल घर चल हम ना जीव तो संग का हो झलेली देखला देख हाय बाजा अय्या पकड़ चिनरो बिसुक जाय बेजे बाजा छियतरो बाजा बाजी सो गम गम ओ जा हम लइका होई असु फेनुस बनावे की गोथो लेला रे गोथो लेला बियाई त ऐसा तर लइका होखे के बा ओ छवनिया कैसे बनी छिनरो सोंठ हम तो गैस पके ना खाए तू सब कर ले बतावल जरूरी करे काहे ना बताई भेरुवा अरे भेरुवा पापा है तोरा खाना हो हम माई के बता हो हम का करी जनम हम देले तू देलो हो झुरकी बकर बियाल हमरा के माई बियाल हिया माई तो हमार ना कहबी भोसर तो आप कहेंगे माई कहेंगे के कर पिता का नाम के कर लिखाई पिता के नाम पिता में दूध पिता चलो का हो छिना बजाओ दिखा दे देखला लाल कलर के बाजा ढोलक छिना तो होता ना करो होई सन ढोलक ना ना जुजुना झुमझुमा हो तो बहुत चलो हो पिता बड़ी दुखाता छिना सब तोनी के एकदम तोनी के हमारा आग लगा देल रहे पूरा छत पर डम डमाएंगे बजाओ जे बजेगा लइका हो जरूरी बा के का से तो यार कोई लइका नहीं के भाईल हमरा नेन थोड़े होई छिना रंग के दूसर रंग के होई हमरा नेन हो जी काला से हो जी हमारे साथ पैदा का हम सारा देखबू मौसा हम कहतनी कि वो लड़की से बियाह नाम करब बे तू अपने वाली जोतेला पहले बियाह तो सिलाई सिखले बियाह तो हर बियाह हो कइले बियाह हो न हर अंते को दिन पेटे से ना होत रे बाबू कह देला कि होई तो होई यार ठीक हो मौसा साँझ के बथी हेरो चुलुली चुगली हम नत कहो अब दूसरा के घर चुगला तनी देख लो ई का तम की भेटो कलू तो टमका के लेके ये छियतरो होतल माइक भतार खोजो 5 साल से ता संग रह हिलाइनी छियतरो एगो अलना बियाइनी एक महीना मात्र एक महीना अपन भतार भी गइनी पैसे बियाइनी आ ढोलको लेके आइबनी भतरा में ढोलको किनने बा आ तो बापवा आइबा हो हम बापवा आइ रहली आ जाए आ गोल घर बैंड पार्टी में नाच में रहेला का ता क्या छियतरो हमरा के हम खुद गीत गौनी से चौकन खुद गीत गावेनी अच्छा हो जे जाके शिव चर्चा कर तड़ू चेमल खोलबा हम चेमल चेमर ओइ पे पैसा कमाए खाती हम घरे से पैसा छापेनी तुरंत के आजकल चेमर के पानी के पियता चेमल उतू चेमल अच्छा यूट्यूब चैनल जाए जा केतन कतना खोलवा के चैनल राज ए भोसरो तार माई के हमरा बना गे हमर नाम के बा मचेना बा बैकग्राउंड में हमर हेदर कइले तुरंत में फोटो बा का करी भोसरो हाय देखा बियाइला भाई बाजा बजाया तू और टिकात रहलू हमें रोवत रहनी तू एक बेर पलट अरे भेरुवा ररुवा रे तो लइका बिना होई तो बिया होने के बोल करे बे छिनार कहीं के कएगो लइकिन के लाइन लागल बा के हम करत नहीं की ए भदर का तो हमरा आगे क्यों निक लागोता अब तू ठीक नहीं टमका लेके भोसरी के चाम करे बाजा बजी देखला हाय ढमका के जाई बाजा सुने हां बड़का बजे तर घर बजा होई हमरा तो ये डर लागता कि सर होते हो तो मम्मा मत कह दे केकरा के हमके मम्मा हम ओकर लग मम्मा दे दी हम हई हां तू ऊ मम्मा डैडी ना नहर में आवे निसन लड़की ते जितना कुल रहे ना लड़का कुल मम्मा कहे न ई हम भी तो एकर बमला के का भी आई ओ कैसे पापा बोल आप छिनारे भूखे हो गेलू हां बमलो भी आई या तू हूं अबे हम पापा कहत रे हम तो भी आइल हई का मैं हम भी आइल तो वो भी आइल तू धन बाड़ू ओही से धन बानी सोना धन बानी कि तोहर पहिला पसंद बा जत घरे रे हम लेट हो गई
सारा एगो सही दिमाग टेंशन में भाई आके बड़का टेंशन दे के गोल टमका लेके। अरे बाची आज यहाँ कितना खुश खबरी लेके आओ तड़ी बरही या छठियारी तो ऐसा धूमधाम से मनाई कि गांव वाला जितना देख के जाते करे जाता सांप का बाजी बुचिया बा ढोलक लेके आओ तो ढोलक का होकी घर नहीं लिया। घर है अजीब बात बाटे। अरे होली में सब दौड़ा ला लिया। कहत है कि तोहर लड़की ना है। अरे वो तो पागल में कहते लेकिन दर खोलिया में से कहां गन घरे आइबे ना कर लड़की तो ढोलक हम ढोलक का ढोलक की वजह से ढोलक का होई कहत है कि हम का कोई का? कहत है कि हमर लड़का पैदा होते है बाजी बरही। अरे तो बाजे के तो बजबे करे बरही छठियारी में लेकिन लड़की किन के बाजी हो। पैसा वाला घर भी तो कागज की अरे हमार राजा भोसरी ई बता पहले हम बात के क्लियर करो। तू बिया लड़की ई बिया के हम के आई भोसरी वाला कहता आई हम भी आइल छिनारो हम बमला पेट सही नहीं के तो हम लगा के हम भी कू भी के भैया हम ऊ भी तो हम ना भी बाबा दोनों कहला कि ये हमारा औलाद है काय को दी बताओ हो हम रहनी अपना अथु सी सब माथा चटले खूब भर रास्ता हमके बुझा गइल यही से ऐसे कइले बनाई कहो 100 मीटर आगे लेके जाते रहे तो भैया छोड़ा के 100 मीटर पीछे जाते ले गई थी। सब 1 किलोमीटर आवे में 3 घंटा लगल बा। अपन गई नहीं पाउन बिरी याद बा कहा गइल लिहा तो बियाह नहीं केवल फिर वो इंतजार में बा ये बाप माई से कोई खातिर लड़का को जी तब का संग जाय मिल ले हल का कहती थी और अबिया क्या गुरु लेकर रे ए क्षेत्र तल माई के बियाह कर लो रो तक ना हम बिना रणु बाबा मार कर बने औरी है पेट ले गइल के दिखावे एका के दिखावे तो खातिर का करो कर क्या गुरु जरावे करी बेस्ट फ्रेंड लिखो बमो जराएंगे का कलियो कर ए का कलियो करें कि एक दिन बता बियाह नहीं को हम आ गए देखला पेट ले बियाह लबा अब ये पगड़ी आ हाई से बजो के बारे में दिफ कर दिल बनी होई जे का बजा बजा होबे बियाह में बजा दे बाप से हमें लात निकला अच्छी न रहो अरे छिनरी तू बपा भी सुत के बियाह गुरु हम के ला जाइलू राम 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 जहिया भगवान का देबे के होई तहिए दिहो काहे के आप कर दे दो 10 देबे कर हो का ए का पा अरे छोड़ दी चली हने भगवान से विनती कर के हे प्रभु से बढ़िया से हने बात छुट्टी बन हमर देव गिरी से रानी चढ़ाना की जैसा हने देव गिरी कैसे की जैसा उनके दे रहा है सुना हम दे पगिरी में पानी पी रसगुल्ला ले ले लिया भाई जी घर वाले बापा के दिमाग चढ़ पानी ना पियबू आई गो लइका बेटाई रे ए रे साफा चो घर द्वार के साफ सफाई ए भानतवा बियाह गई लइका बेदे मना देलो सुको हमरो बनाओ हो हम लइका के बसरी मनी साफा अब जा तेरी द्वार पे मुझे पानी भेजवाई है बेटा के बेसरी बनाई छी रो बियाइलू ना दिले बेसरी बनाई रो साथी के पानी का पिए के बा लेके आओ तनी साफा छिनार कहीं की यार जब जब ढोलक बजाएंगे यार घर मिले आएगा ई खुशी में मनौले के बनी ये मैं यार पसंद रहे लाल कपड़ा पहले बा लाल ढोलक बा एक रंग के उका जाने समय बाप हो तू क्षेत्र तू पेट में जब लपल पड़ा बा तले मन विपते होइल बा पेट में दुखात रहता हो जब देखो तो ये जब याद सताए मेरे यार हमारी गोली याद आना